एगो बाबा गणेश जी आ एगो कल्लू के परमारी देवता हनुमान जी जितने लड्डू के भोग लगावल जाई उतने खुश रहे लोग। ऐसे हमारे गुरु जी के कोहन हमारा गणेश पंडित जी स्वर्गीय चली हमार भाई जेकर सभे जानता बड़ा प्रेम रलो और सभे जानता जइया हमार भाई हमनी के छोट रहनी जान तैया बाबू हमनी के यही जन लोड़ी या यही जन हम रोही। हाँ जी चली आज के कब चल जाई प्रभु के बोला घटा जाई। हाँ चली हमारा स्वर्गीय गणेश पंडित के तरफ से 50 रुपया की हाजिरी लगल। हम जीरा धनिया के दुकान खोले बने हम जीरा धनिया के दुकान खोले ये हमारे बहनी बन गई शगुन कोई बाबा गणेश जी के शगुन आ गई 50 रुपया के हाजिरी। स्वर्गीय गणेश पंडित वहाँ के बड़ा एगो सुंदर बात करने की बाबा बानी आ गए। चलिए हमारा असरफी पासवान जी के पुत्र विनोद पासवान जी के तरफ से वो के तरफ से 100 रुपया की हाजिरी लगा बाबा गणेश जी के पुजारी हो। चलिए दोनों आदमी बड़ा एगो सुंदर बात को दोनों आदमी कॉल कि बाबा मृत्यु कोनो बीमारी ना कि केहू डॉक्टर जी शब्द पर ध्यान दे मृत्यु कोनो बीमारी ना कि केहू डॉक्टर जिया आ करम के फल कोनो आम के कतरी ना कि केहू काट के खिया आ सतगुरु केहू के चपरासी ना हुआ कि जे जब चाही तबे मिला दी। लाल बाबू जी ज्ञान कोनो शरबत ना कि केहू घोर के एकरा खातिर मेहनत करे जी। चली बड़ा सुंदर बात कहल प्रेम से बोलिए सबके माता पिता की भक्त और भगवान की।
भी सुनत होई सबे ध्यान दी। सिंदूर से दू आदमी खुश रखला, एक गणेश जी या हनुमान जी। ई दू आदमी अगर सिंदूर से माता लोग नहवावता, नित्य दिन पूजा करता, प्रमाण बा पुराण के अंदर ओकर सोहाग कहियो धूमिल ना होई। ओकर सोहाग दोनों रही। इतना ताकत बा सिंदूर में। ऐसे हमारे गुरु जी को वर्ड देनी कोरियन के काया, बाघिन के पुत्र देनी धन बरौर। हमारा बाबा भोलेनाथ के वैष्णव परिवार सजल परिवार बा कि बापों के पूजा होला, बेटों के पूजा, भाइयों के पूजा, उनकर भौजाई बारी गणेश जी के जेकर नाम है षष्ठी देवी, कि हमनी के देहाती में छठी मैया कहने, उनको पूजा संगे संगे गणेश जी के बाबू तू जाने पुत्र बालो शुभ लाभ बहु लोग के पूजा, तू जाने गणेश जी के पत्नी बालो दीदी सीधी बहु लोग के पूजा, संगे संगे गणेश जी के मौसमों के पूजा। लेकिन सभे ध्यान दी, एक दिन पर मौका मिले पर कुछ बता के जाता। शंकर जी के पूरा परिवार के पूजा होला, सुमरन वंदना गावल जाला, पूजा होला, माई सरस्वती के पूजा होला, परमा जी के भी पूजा होला, तो मात्र एक जगह होला। परमा जी के पूजा, सरस्वती के पूजा नारी मुरिया होला, लेकिन परमा जी के दुनिया भर में एक जगह मंदिर बा, एक जगह पूजा होला, वो नाम है पुष्कर। ऐसे बाबू लोग के पूजा होला।